अउ आबे दू तीन घांव। आइए, रामचरित मानस के प्रथम सोपान बालकांड में, जहाँ गुसाई जी महाराज भगवान शंकर माता सती सन कथा सुने के यात्रा बड़ा जोरदार और बड़ा विशेष रूप से लिखा है, समझ कैसे? अच्छा, एक बात बताओ, जतका कन बैठे हो, एक से लेके एक तक, अपन अपन तर्क लगा के बताना, ये रामायण ला सबले पहली कौन लिखे है? तुमन पानी भरिहा त मैं लिखइया हूँ कथा। रामायण ला सबले पहली कौन लिखे है? कौन? भगवान शंकर। रचि महेश निज मानस राखा। सबसे पहले भगवान शंकर जी महाराज रामायण लिखिन और लिखे के बाद ओला अपन अंतस मन में बसाइस। और पहली बार अगर कोनो सुनाइस, माता पार्वती ला आघू बैठार के, उमा कहूँ मैं अनुभव अपना, सत हरि भजन जगत सब सपना। मतलब सोचे के बात ये है कि जे शंकर भगवान रामायण ला जानथे, जे माता पार्वती पहली बार टीका सुना है, वो शंकर कर कथा सुनाए जात है, फरमात है। जैसे अतका कन माता मन बैठे हो, एक बात तुमन बताओ, पटवा भाजी बनाए कौन कौन लाथे? हाथ उठाओ तो। खट्टा भाजी कथो, आथे? तो हाथ आवे तो भुला गे। तो टांग नहीं सुने कथो। आथे खट्टा भाजी बनाए ला? आथे। अउ एला पड़ोसी ला? नहीं आए, तोला नहीं आए, बने करत रहते हैं। सब झन ला खट्टा भाजी बनाए ला आथे। अच्छा, खट्टा भाजी बनाए ला आथे, त पड़ोसी पूछे जाबे का, "ए दीदी, अब कहाँ भूंजो?" नहीं जा, बनाए ला आथे, बना डरबे, खा डरबे। पर ये मानस के विडंबना ये कि जे शंकर भगवान रामायण ला जानथे, वो दूसरा कर पूछे लगिस, "राम का है, राम कोन है, राम कैसना है?" तो कोनो मन भगवान शंकर ला कथे, "प्रभु, जब ते खुद जानथस राम कोन है, ओकर बाद में दूसरा कर जाए के जरूरत है?" भगवान शंकर कथे, "अपन बर नहीं जात हूँ।" का बोले, "मोर साथ साथ मोर पत्नी सुनले दृष्टिकोण से जात हूँ।" तब पूछैया यहू कि बोले, "भोलेनाथ, एक बात अउ समझ नहीं आए, जब ते खुद टीका कर सकथस, तो तोर पत्नी ल बैठार के नहीं सुना सकस?" भगवान शंकर के जवाब बड़ा जोरदार। भगवान शंकर कहिन, "दुनिया में सब ला समझा सकथस, दुनिया में सब ला समझा सकथस, लेकिन घर के पत्नी समझाना बड़ा, जिसने सोचा तो उसने ही मान के चलो।" मतलब बड़े बड़े देवता ला समझाए जा सकत हे, लेकिन घर के पत्नी समझाना बड़ा मुश्किल हे। और सही घला हे, मास्टर हा कतको बड़ मास्टर रहय, वो दूसरा के लइका ल पढ़ा सकथे, लेकिन अपन लइका ल पढ़ाए बर दूसरा का भेजथे, होथे नहीं? पढ़ातिस नहीं अपने भीतरी में खुसेर के, नहीं पढ़े त काला पढ़ाही गा। तो भगवान शंकर कहिन बोले, "मोर पत्नी मोर सुने नहीं, तो दूसरा कर जाए लगही।" बोले, "काकर करा?" शंभु गए कुंभज ऋषि पाही, शंभु गए कुंभज ऋषि पाही, कुंभज ऋषि महाराज के आश्रम। अच्छा, लेगिस कोन ला? संग सती जग जननी भवानी, माता सती साथ में। अच्छा, ये सती मैया हरे कोन? बड़ा ध्यान से समझना, माता सती कोन है। शिव महापुराण के कथा कहिन कि राजा दक्ष के दू पत्नी, एक के नाम प्रसूति, एक के नाम वीरणी। प्रसूति के 24 बेटी, वीरणी के 60 बेटी, टोटल मिला के 84 बेटी, और 84 में से एक बेटी जेकर नाम माता सती, और माता सती वो नारी आय जेन भगवान शंकर संग बिहाव करिस ना अपन मर्जी से। कते जमाना में? वो सतयुग के जमाना में। इहाँ कलयुग के पुराना जमाना में घलो जब पहली शादी होय कथे नी, त अपन पसंद के नहीं होय कथे, सियान मन जेल धरा दिस ते फाइनल कथे, कथे ज्यादा मैं नहीं जानों, पर इतने नहीं हो रहे। सही में नहीं हो रहे। ये नहीं जाने, तुमन ज्यादा जानो। ये गुलाबी वाला दाल को चक पाछू के लगी। ते सही सही बताबे, ते बिहाव करत सियान ले देखे रे। मुड़ी ल डोलावो पथरा, पाछू के कहा थे मिला। हाँ, नहीं देखे रहे, तब बिना देखे फाइनल कर डरे वो। वो फाइनल कर जिंदगी खप गे। अब इसने होही नहीं, बिना देखे तो रिश्ता फाइनल होय नहीं, आ धोखा मगर हो जाए, तब बीच मड़वा ल छोड़ के कब भाग के, जेकर कोई ठिकाना नहीं है जी। तब भगवान शंकर जब पसंद करिस अपन पसंद के दूल्हा, और जब अपन पसंद के दूल्हा वो सतयुग के जमाना में खोजिस, त राजा दक्ष कर खड़े खड़े विरोध करिस, "के तेकन सोच खोजना रिसे, हमर स्टैंडर्ड के खोजे रहते, तोला दमांद देखना रिस सती, विष्णु तोला दमांद देखना रिसे, कामदेव से देखे रहते, चलतीस, लेकिन ते वो शंकर से शादी करना चाहत हस, जेकर कर ना घर, ना दुआर, ना खेती, ना खार, ना मोटर, ना कार, जेकर कर कहीं नहीं है, तेकर संग बिहाव करे बर झपाए पड़े हस। मत कर बेटी, बने संग खोजबो, टेंशन वेंशन मत ले।" अतका का समझे और रोइत रोइत सो कुरिया दौड़त दौड़त नहीं बड़ा कथे आओ। काय महाराज, एमन अंदर में गिस, हुसियारी मारे असन, सब बहिनी झन कर बिहाव हो, काबर जे शंकर संग शादी करूं कहत हस ना, वो शंकर के ना घर नहीं है, ना दुआर नहीं है। माता सती कथे कोई दिक्कत नहीं, कैसे? पोछा लगा, टेंशन खतम। गलत कहत हे दाई हो, बने कहत नहीं। फेर किहिस, मत कर बहिनी बिहाव हो, काबर जे शंकर संग शादी करूं कहत हस ना, वो शंकर के घर चल देबे नी, तो ओकर करा बर्तन नहीं है, ना भाड़ा नहीं है। माता सती कथे कोई दिक्कत नहीं, बर्तन मांजे टेंशन खतम। बोलो ना, कहीं काम हे तुंहर मन करा, अउ नहीं होय जाओ ना, पोरसो जाओ, का मतलब चटई म गरू बइठे भगवान कसम, उड़न जाओ कथो, खतम के कहाव। फेर किहिस, मत कर बहिनी बिहाव हो, काबर जे शंकर संग शादी करूं कहत हस ना, वो कपड़ा पहनथे नी, ते कपड़ा सालों साल नहीं कचाय। माता सती कथे कोई दिक्कत नहीं, कपड़ा कांचे टेंशन खतम। आखिरी में फेर किहिस, मत कर ना वो, काबर ओकर घर लट्टू तक नहीं है। माता सती कथे कोई दिक्कत नहीं, बिजली बिल के टेंशन। शादी करूं ओकरे संग, that's my choice, only one piece Shankar भगवान। सात भंवर किंजरिन अउ सात भंवर किंजरे के बाद भगवान शंकर संग माता सती के बिहाव होइस। माता सती अपन बाप ला शादी के बाद बताइन कि बाबूजी, काकरो बर काकरो घर वाला कइसनो हो, मोर फरक नहीं पड़े। अउ हाँ, मोर बर मोर घर वाला 16 आना हे, मैं 16 आना गुन देख के बिहाव करे हंव। जतका कन दाई मन के बिहाव होगे, तिकरा तिकरा मन से निवेदन हे दाई हो, बने बने बताओ, काकर काकर घर वाला 16 आना हे, हाथ उठा। तुम्हरे बस हे, त ते बताना चाहत हस, हमरे घर वाले एक नंबर हे। ठीक हे, एक नंबर, तुम्हार घर 16, तुम्हारा 18-19 में चल दे हे, त एक नंबर पास, भगवान कसम बड़ किस्मत वाला ते हैं। तपस्या कर दोगे ब्रह्मा देवता के। सबके घर वाला 16 आना रथे का, स्थिति परिस्थिति बदल देथे, बात के बात हे। अउ भगवान शंकर ला जब चयन करे गिस, 16 आना गुन देख के, अउ मैं निवेदन करत हंव प्यारे, भगवान शंकर कोई साधारण महापुरुष नहीं है। अब कैसे नहीं है, आप ला मालूम हे? हमन जब कोनो भी आरती करथन, त आरती करे के बाद नहीं, संस्कृत में एक ठो श्लोक गाथन छोटे से, कपूर जला जला गाथन। सुना नहीं? कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र हारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवामी सहितम नमामि। ये ले प्राय प्राय गाथन हे, लेकिन एक बात आप लिख के रखे रहो, ये कपूर जलाए के मंत्र नोहे। मुझे बताए तो बता दे, उसने नो हरे की के। ये कपूर जलाए के मंत्र नोहे, बोले का हे? ये शंकर भगवान कोन हे ते बताए के मंत्र हे। बोले कोन हे? जे कपूर के समान श्वेत वर्ण वाला, जेकर अंदर छल, कपट, द्वेष कहीं नहीं हे। भगवान शंकर वो हे, भगवान शंकर वो हे, जे दया के निधान हे, भगवान शंकर वो हे, जे करुणा के सागर हे, भगवान शंकर वो हे, जे दूसरा के कल्याण करे बर जहर के कटोरी पी दे, भगवान शंकर वो हे। हमन अपन परिवार बर जहर नहीं पी सकन, पी डरबो, पी डरबे ते, नहीं पी सकस। के दे रांझा ढाना तुमन? कई झन? इशारा में बता, एक झन हे, त तोर ह नहीं बने, पड़ोसी को चल। तुमन के झन हो? एमन के झन? तीन झन हो, त ते बड़की हे, ते छोटकी हे, सबसे छोटे हे, त तोर जेठानी हवे, तो बैठे ते वाला हरे। त एक बात बता, तोर जेठानी तोला कीटनाशक दवाई पीबे नहीं के पीबे? नहीं पिए, भमा फेंक दीजिए। अब फेंकी, फेंकी, वो लाइट लगो रहने ओकर टोटल मसक दी, हाँ, ना झपा जाता। नहीं होय। वो टेंशन में आ गई, नहीं मारे वो, अब बराबर संसो फिकर करता। वही वैसे ही छेगा, कोई नहीं पीना चाहे, ये पीबे। एल पेमेंट दे, सोतियान नहीं पियो कहा। होथे नहीं? कोई काम करो लिए जहर पीना पसंद नहीं करे, पर भगवान शंकर वो देवता हे जो दूसरा के कल्याण के लिए जहर के प्याला पी दे। और शायद मेरी नजर में शायद यही कारण होही कि आज पूरा छत्तीसगढ़ में सबसे ज्यादा अगर काकरो पूजा होवत हे त शंकर भगवान के सबसे ज्यादा। और ज्यादा दिन घलो नहीं होत हे, 2-3 साल होत हे, पर चलत हे। कब ले? कब ले? त शिव महापुराण पहली नहीं रहिस हे? रहिस हे। विकसित नहीं, सब विकसित रहिस हे, बोलैया नहीं रहिस हे। है नहीं का? ते प्रदीप मिश्रा महाराज आहे तब ले। और मिश्रा महाराज का एक बार मैं चीज देखे हूँ, वो गांव गांव नहीं, पानी रोके वाले पलपला फूटे। करा रुकोथे भगवान कसम, ये रुकोथे तीन लोटा। ये रुकोथे पांच। मैं रुकोथों एक। तब पानी रोके के सिस्टम चालू होइस रे भैया, कदे कर ले छुड़िया करा। हाले कोसा, जब हाले कोसा में अभी 2-3 साल पहले जब पहली बार मिश्रा जी छत्तीसगढ़ में आइस, पहली बार इंचे, त आइस ना त मैं नहीं गे रहेंव, एमन बताथे बड़ भीड़ रहे कथे। तो आयोजक समिति के संग अइसने गोठ बात होत रहिस होही, त महाराज जी कथे, बोले, "महाराज जी, हमर डर पूजा पाठ होथे, लेकिन कमती होथे, त कदे मन करथे, कदे मन नहीं करे। बोले, बड़े आदमी कर डरथे, गरीब आदमी नहीं कर सके। बोले, कैसे? त दिया लेबे तब पैसा, तेल लेबे तब पैसा, पोनी लेबे तब पैसा, अगरबत्ती लेबे तब पैसा, नरियर लेबे तब पैसा, केरा लेबे तब पैसा, खीरा लेबे तब पैसा, दूध लेबे तब पैसा, चना दार लेबे तब पैसा, सब में पैसा लगथे। बड़े आदमी कर डरथे, गरीब आदमी नहीं कर सके। त मिश्रा जी कथे, एक ठन काम करबो। बोले, का काम? फोकट के चलही त छत्तीसगढ़ में फोकट के चलथे, नहीं चलत हे? चलत हे। कैसे? चाउर मिलाथे, बोलो ना। झोंकथो नहीं। चाउर मिलाथे फोकट के, बने जोर से कहा, चाउर मिलाथे फोकट के, नमक मिलाथे फोकट के, 40 के शक्कर ला 17 म खात हन, आधा के, काला फोकट के। दिमाग ला लगांगा। 17 मतलब आधा ना जी। चाउर मिलाथे फोकट के, नमक मिलाथे फोकट के, 40 के शक्कर 17 म खात हन, आधा के। मध्याह्न भोजन के खाना मिलाथे, 1000 झोंकत हो। वंदन मनेश, हमरो मन मर एक आध ठन महतारा वंदन। ये मन ला 1-1000 देवत हे फ्री फ्री में। तब मैं कहता हूँ, जब 1000 देता था, मतलब 2500 दे। चलही, फेर नहीं, ये मन ला 1-1000 देवत हे फ्री फ्री में, और ये बेचारा मन 80 लेवत 90-90। चलत हे। त मिश्रा जी कथे, जब अतका कन फोकट चलत हे, त एक ठन फोकट ला अउ जोड़ो। बोले का? एक लोटा जल, सारे समस्याओं का। अउ अतका रुकोई, अतका रुकोई, वो शंकर भगवान बहुत टेंशन में रहत होही, एको दिन तो ठेलहा छोड़ो मोर दाई ददा हो गई। बाल्टी बाल्टी रुकोथे जी, कभू जिंदगी में मंदिर के थोरना नहीं देखत हे, मन खुसरथे आजकल। नहीं जात हे, पर निवेदन कर दो, रोज के रुको पानी, लेकिन तोर पानी रुकोना सार्थक हे कब? जब तोर घर के सास एक गिलास पानी बर तरसत हे और एक गिलास पानी पियाए का औकात अगर तोर नहीं है, तो याद रखना, कतको पानी रुको ले, वो पानी रुकोना कभी तोर सफल हो ही नहीं सके। फिर तोर घर के सास ले एक गिलास पानी पिया, और ओकर बाद अगर संतुष्टि हो जाए, ओकर पानी में का पानी बांच जाए, बोला शंकर भगवान ने शिवलिंग में जाके रुको, ये पानी रुकोना सार्थक है। एकर सेती कोनो कवि किहिन कि इंसानियत इंसान को इंसान बना देती है, इंसानियत इंसान को इंसान बना देती है, लगन हर मुश्किल को आसान बना देती है। वरना, अरे वरना कौन जाता मंदिरों में पूजा करने? विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है, विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है। छोटे से विश्वास पत्थर के भीतरी म क्यों देख सकत हन, हमर सनातनी है, हम वो सनातनी है जो सकल राममय जानी, बंदा दूसरा मन नहीं करे। हमन वो देवता ल देखथन ना, कन कन रोम रोम में देखथन। एकर सेती भगवान शंकर कथा म राम देखे बर गिस। कथा में राम, कभू नहीं सुने रहे हो? भगवान शंकर कथा में राम देखे ल गिस, कैसना गिस? तो गुरु घासीदास जी महाराज कइसे घट के देवता मन को कहाँ मंदिर बन जेबो, सबके अपना अलग-अलग दृष्टिकोण, लेकिन भगवान शंकर कथा में देवता और कैसे देखत जात बोले का। चांदनी मांगो प्रभु। एकर कन कुचरहू, नहीं तुमला जमा के कुचरहू कथो। नहीं, आरो भोग खाए बर देखथो, कोन जन तुमला मार पीट के बैठा रे, का करे हे, कैसे हे, कहाँ हे, समझ नहीं। नहीं जमा थे, जहाँ हाथ उठा के, राधे, राधे। कैसे दिखे? वो बक्सा लेके बैठे कहो। तो मैं कब बेकार हो? हाथ का प्रैक्टिस नहीं आ रहा। चल बढ़िया से हाथ रख, चलो। राधे राधे। ये काय है? मोर शौक था सर। तमल दुल्हा का था। एला दुल्ही ने कथा। अब दाढ़ी में से बेचारा की से चरियाम नहीं से। चलो, चलिए, 1, 2, 3, 4। ला, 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 ला। सोनहा नहीं मांगों रामा, चांदी नहीं मांगों प्रभु। सोनहा नहीं, सोनहा नहीं मांगों रामा, चांदी नहीं मांगों प्रभु। चैन का बंगला तो नहीं मांगों, मोरे राम। हो गया नहीं, ये गाना बजाता। कथा, कथा नहीं बजा, बाद में बजा। अकेले नहीं, माता सती साथ में संग ये देखना, शंभु गए मझारे को, हरिया के अंदर ले ऊपर दिखथे, ओकर नाम का देकर बात सही होई। भाई, अपन अपन भाव लगत हे। कुंभ धन अज, कुंभ मतलब बड़ा, अज मतलब छोटे। हड़िया देखे हो? हड़िया देखे हो? देखे हो? ओ हड़िया के बरोबर नहीं, अतकीच बड़ रथे, जे लइका मन पूरा तिहार में खेलथे। का कथे ओला? चुकिया। चुकिया, अतकी बड़ रथे, है नहीं? भगवान शंकर कोन ए किहिस? बोले, अथाह ज्ञान के समुद्र हे। अथाह ज्ञान के समुद्र हे। ओतका बड़े समुद्र हा नानचुन चुकिया कर पानी मांगे ला आथे। फभत हे। तोर घर में ऑलरेडी ट्यूबवेल हे, तोर घर में बड़े जान टंकी हे, तोर घर में बड़े जान कुआं हे, त ते दूसरा घर एक बाल्टी पानी मांगे जाबे का? नहीं जा। पर भगवान शंकर के बड़प्पन हे कि जे जानथे और जाने के बाद भी दूसरा के दुआरे में के कथा सुने चले जाथे। निवेदन कर दो प्यारे, कोनो मन के अगर भगवान शंकर ज्ञानी हे, त ये ज्ञानी कतका पान ज्ञान वाला हे? त कोनो शास्त्र आज तक नहीं बताय कि भगवान शंकर का ज्ञान कतका हे। लेकिन एक चीज है, ज्ञान का बखान अगर कोई नहीं कर सका तो क्या हुआ? कल्पना की जा सकती है। तो कैसे कल्पना करबो? एक रावण से कल्पना करके देखो, जे रावण भगवान शंकर के चेला हे, जे रावण के अंदर चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण, एक रावण कर अतका ज्ञान। सोच, जब चेला अतका जानथे, तो ओकर गुरु कतका जानत रहिस होही। कल्पना में समझे जा सकथे कि अगर चेला अतका जानथे, तो गुरु कतका जानत रहिस होही, लेकिन घमंड नहीं हे। जानथे, ज्ञानी हे, ओकर बाद वो दूसरा के दुआरे में जाके बैठल कथा सुन जाथे। ये भगवान शंकर के बड़प्पन हे। अच्छा, जे गीस ना, ओकर नाम अगस्त हे किस, कोनो कुंभज, कोनो अगस्त। अगस्त कोन ला कथे, पुष्टि करना। जैसे लइका मन से निवेदन, जतका कन लइकन बैठे हो, मैगी खात हो? मैगी खात हो? भैया खाथे त नहीं खाए? हम खात हो। अउ तुमन खात हो? कैसे खात हो? हैं? कैसे खात हो, कथो? चम्मच में? बने करत हो, ये मुंह खात हो। नहीं तो कैसे देख के चम्मच में खाता, फिर ते जान, हमन मुंह खात हन कहा। अच्छा, मैगी खाए बर ना, पहले मैगी बनाए लगथे, बनाथन? त कामे बनाथन? कढ़ाई में करके बनाथन, बनाथन? तुमन हाँ बोलो, बनाथन? बनाथन। ओकर बाद चम्मच में करके प्लेट में निकालथन, निकालथन, निकालथन। ओकर बाद कांटा वाले चम्मच धरथन, धरथन नहीं? कांटा वाले चम्मच धर के मैगी के अंदर खुसेरथन, खुसेरथन, खुसेरे के बाद दो तीन बार लपेटथन, अउ लपेटे के बाद मुंह में लेगथन। जब मुंह में लेगबे ना, एक ठन घटना घटथे, मोरो सन, इकरो मन सन, तोरो मन सन घटत होही। जब मैगी खात रहिबे नी, त खात खात वो मैगी के अंदर से का क्वालिटी रहिथे, तो मैगी जाने, पर खात खात ना एक दू ठन मैगी ओरम जाथे। देखे हो, खात खात एक दू ठन ओरम जाथे। अच्छा, जे ओरमथे, तेला कैसे खात हो? लेन झीको, किस टाइप के खात हो, कथो? अरे, ओरम लेते, ओरम लेते कैसे खात हो?